न्यनादिसँ मू मू बुखँ। खःसा खालु कोरोना परीक्षण व वासः खर्च मयाइगु, मोहनी नखःया स्वन्हु तक परीक्षण मजुइगु, कोरोना रोकथामयात सरकार असफल जूगु कांग्रेसया ठहर, सांसद शाक्यं मोहनी भत्ता लित बीगु, न्हूपुखू रानीपुखूया उलेज्या कार्तिक 5 गते, आः गाडी गयेत फेस सिल्ड अनिवार्य, स्वनिगःया स्वंगुलिं जिल्ला अत्यावश्यक बाहेकया फुक्कं सेवा बन्द, सामाखुसी कन्टेनरया ठक्करं लजवाः सित। नेपाल भाषाया न्हूगु म्ये मयःजुइत पिदन, पाकिस्तानय् न्ह्यानाच्वंगु बस चलखं ल्हानाः 16 म्ह सित।